नहीं खेल लागत काले कब तक आदमी टीवी या मोबाइल देखस रह खाली। आज ये दीदी का करतनी यही जा अब बहुत चम्मच आ कटोरी लेके चल रहे रहतनी तब का कर तनी छाली रहे हुए खैनी। अच्छा अब तो सरियो खा के अपन मन बहलिया लेतन। आ सुनी न जी कन कैसा न मन है पितराइन लागत न किसे के और ओइला भात नहीं और मुंह हवे भइल बाटे तब का अच्छा नहीं खेला जी नीमन नहीं खेला बड़ा कुल नहर के याद आवत है कितना खेलत तो खेलत। अरे जी एगो बात कही आपके हमनी के इतना बढ़िया आंगना बाटे हमनी के अपनी आंगना का फायदा ना उठाउनी जा चली न कित किता कबड्डी खेली जा इहो बात ठीक है कहत रहो हेने मतलब हम त लजने ना कहियो ना कि कहीं है ना खेल करी अपन नहर में ए सब ना कही ना। अरे हमहु खेलले बानी हो कि चल जना कबड्डी गुल्ली डंडा कबड्डी करता खेले के जी चलो सबके कही ना जी हम देखी अपने दिल का बात हम पैसे कही ना दूसरा से कहती ना तो जनते वाली सच बात में आँच लग जाला केहू के कहाँ ये सब चीज थोड़ी से हम तकलीफ में रही ना लगा के लोग के छोटा की अंजुआ से और मुँह दिखत नहीं खून कि मैंने एकदम सांसी नहीं चलत आटे चुप कैंची नहीं ये सब ला जाता नहीं हम जाता नहीं ठीक ना। चलिए अब खेल में चलो खेल जाई ना अपने के देख के आ जाएगा चलो दुल्हनी के ना एकदम से बुझाता कि घर में केहू है नहीं थे। ये दीदी का करो तनी कहाँ रहलू हो कहाँ गइल रहलू हो? अरे दीदी कहीं ना काम रहल हुए जानत नहीं कि घर में कितना काम बढ़ हुए। ए दीदी हाँ तो हम लोग तो कम में ना हो रहा का जने कौन काम करेलू जा तो हम लोग का दीदी डरो ना काहे एक बगलिया में के बूढ़ी माई बाड़ी उनका के तेल लगावे के रहला दोनों टाइम उनके में 2 घंटा ये आधा घंटा में ना कहल 1 घंटा में मैंने उनका तू जालू बेगारी करे ना और सास हरी हमार कुटिया में के का दीदी रोरो पगला गल हम तो पगला गइल बनी तो हम लोग तो एकदम से बुझाता कि का हो। देखी ना हमरा बड़ी मन करता कबड्डी खेले के सही में हाँ मने अब बियाह भइल अब लइका नहीं खू कि कबड्डी खेलबू अचानक तनी हमरा के मन करत कबड्डी खेले के नैहर में इतना कबड्डी खेलत पेन लेते हॉट पैंट कहाँ कबड्डी का बात करते हो एकदम हमारी मुँह का बात छीन ले हलू का बात करते दीदी सही हम तो कुछ चिना उना खास के बनी भरंगाना ये दीदी चल सही चल सना रे छेट की हमर तो सही के मन देखत हो दीदी खाचा तड़ी चल जाना चल जी अब जानते दीदी हमरा मारे में मजा आवे लड़ुए मारे में हम तो के पटके में मजा आवे ना कुंवारे में तो सब जनी हमरा से चीत तो हो जास लो जान नहीं अरे का सब खिलाड़ी बाटे हम कहीं के हम आई बानी तनी आगे लगी ना तो लोग के आगे ना बोलत रहनी है कि जैसे नुखिया फेटा बांध के अब लुगा ऐसन करम ना कि बुझा दे तो नहीं कि जैसे नुखिया लइसे ना पता यारला जब ना कबड्डी खेलत रहनी संगे रहनी की हारे लगी ना तो ताते धोल ही ए चल ना खेलल जा चल खेलल जा चल अच्छा बेरा बताइए दे तनी कि के केतना पानी में बा बड़ा हमरा के ना बोले ललो ना कि ना बोली नी दीदी ना बोली ना अब देखो कि हम का बतावत नी इन लोग के चलो कहतनी कि पूछावा खिया गई भाभी ये क्या करत रो झाड़ू लगावत रो अरे पूछावा खिया गई बा पूछी तनी मोटे को पूछा लेके आई जानो तनी सरिया रोज बहारे के बता भार न पड़ेला गाना को उतना भार ना पड़ेला। हाँ वो तो ठीक है बा जानत रू आ गाना में सब ना कबड्डी खेलत रहिन जा सब भाभी ओनी कबड्डी हाँ तो जा हीरो वो खेली अरे चलो ना साथे खेलबो करम ना तो देखल जी ना हमनी ओनी खेली जे तमनी देखम ना खड़ा अच्छा चली तो रोवा चली हम तुरंत बाहर के लेके आवत ठीक है जल्दी आई हां ठीक है भला का कह देला सिया अरे हमरो घरे एकदम से दंगल में नागाना बा तो को फायदा ना उठावत है चली नहीं पहले वो की माठा भेजा अपन पाठा जाता पाठा जाता जा कबड्डी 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 कम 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 तोरे मुंह में माछी कबड्डी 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 साफ तुर देला कबड्डी कबड्डी साफ तुर देला तूर देला पकड़ का नहीं को हम के मुंह के चल गईली उतर अरे जा तो ना हम जा तो नहीं ना चल हम किसी
जिया छोटको दांते काट के आ गई अरे कुछ काट के दे लेकिन हमके जिया जल्दी हमरा मुंह ना फनाए लागो आज चू अरे पालन जो खियाल पियाल काहे गइल अरे जानिए का नाम हंसवा देनी है इतना बड़ शरीर लेके एगो बित्ती मुक्की से हार गईनी ना देखी हम कैसे अरे छोट मोट चाहिए बड़ी तीत हो खेली सन देखी हम कैसे मुआ के आवत नहीं हे बजरंग बली ए बेरा के होके ले लिया हां एगो के मुआ के कबड्डी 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 जामसी एकदम बॉडी बना एकदम ना जिया देलु धन तू तो आवाज बाबू जी नाची से के मतलब हो अभी हम खेले के मन करता चल अरे जाए दिन कर देले बनी बाबू जी आज देखी ना कितना मजा आता जी देखी ना देखो उनका जगह पे तारा के लेनी नहीं हो एत मत करी हो ठीक बा ना हम जीत गए हां वो एगो अंजू मर गई भैया ओकरा के मार के गइली हड़ी हां वो मर गइल बड़ी अब से जिंदा बे एक फूल हमनी के भइल चल जा हमार 3 पॉइंट भइल बा चुप रह एही कोन बात हमार 3 पॉइंट भइल बा ठीक हमार 4 पॉइंट भइल बा एहू तरे आपके गिने ना आवे एहू तर तोरो गिने ना आवेला हो हमर पहलवान हेता ना खाइल पियल बटे काय खियाओ तन हेता ना हमनी के माटी के खाई ना हमनी देखी देखी अपना माची मत खेली जा त हमर सही के खेल तू के ना दीदी हमनी के माटी कर के एक ना कैली हो जा कोडी दूर के छुदा हम को आदत नहीं होने के छुदा ई खेल का ई खेल ना ई कुकुर माछी धइले में तोके ओसे भागत होइसे ऐसे करके ई ना दिया अरे दीदी आपका कुकुर माछी धइले रे अरे आपके अरे तो चिड़िया पे के छू के कैसे भाग जीबू हो हड्डी में 30 मिनट अब तक होला ना मर गलू पान पे मर हां तो बड़ा पे तू रख के छुआ तू हमके छू चल आ जा हमनी को खेलबे ना कर दी अरे फील्ड हरे हाजी बताई हे जा अरे घुमा नहीं ना जल्दी घुघुट काट ठीक कहाला कि खाली दिमाग शैतान के काम होता है शैतान के 10 रुपया के हारा बाजी बा 10 रुपया के चला आवा औ ना दिया हम आबो मार के कहले बा हाथ में बको के आ तो खेल तनी त का करिया के बको भाई आवे दोनों पे कॉल लेबे सारे भाग जैसे तो ना के पड़ी जे भाग देखी दीदी कोई जान देखी हमनी के कोनो ये खेल खेलत हो जा हो जंगल में तक सुनी ना अरे अभी है करला जा उठ जाई हो अब उठ जाई खेल में तनी सहल जाला ये दिन कबड्डी में हो छोड़ बे जब हो जाता आयो अरे पढ़ाई से तारी भौजाई का कहिन का बुझाता नहीं के रहुआ पर कोई नहीं भइल बनी ना लेकिन बार-बार ई सब बात मत कहो करे दिमाग ना खराब करी अरे कहीं का खेल लइका भइल भौजा रहुआ लइका भइल बनी का कुछ बोल दे तनी के वो बोल दे कभी ना बोल के तो का कहिन तारे के बुझाता नहीं के एगो हाई भी ए सुनी 10 रुपया मारा धनी के तो हम लइका हन 10 रुपया के हारा 10 रुपए हम खेल बोले काम भी हम बात में झटहरिया लौट चले गोड़वा तो लोग टूट जाई ठीक ना अपना अपना घर द्वार में जा अरे हमर पहलवान बटे ये के अंदर ये करूंगा देखी छोटकी देखी अरे आके झड़ दिन मार दिया देखिए देखो इतनी बात नहीं लगती है रे घर में तो चले जाओ रे कह दीदी हम अकेले हो जाएंगे अरे हम अकेले हो जाएंगे अरे हम अकेले हो ठीक है के काहे नहीं खेत कर ना अपने मौगी के ना कहन दूसरे कोई के नी रखी अपने मेरे खेलवे बिगाड़ देली हो जा जब से अपने उचित में कर दे जाई ना जाने अभी ना तोरा एतवा भइल बाली कितना खेलत रहली हो जा हम नहीं बस हाय देख ली रे मेहरा रुका के लिए देख ली तो हम का करी खेला सर रहली तू जानी आ खैली कौन जानी तो हम का जानी हैं खैली कौन जानी हम का जानी तोरे में पीछे में का बैठल बनी भागो खेले ना खेले कहानी ना कि मत खेला का हो गइल बाटे हैया तवा चलो तो सुई लगवाई बको जानी त ना चल गई नहीं कनी के सिखावला में खेले हम चली खेले देखो एगो बात पहले कही मने कोई नहीं ई कुल खेला ना कांच कुमार पके निकल गेला
ई ना कि बियाह शादी हो गइल बा फेटा मार के आगरा में खेला। अब हम का करी हमरो मन लुलुआ गइल कुली गइलिए से हमरा ना खेले तो आइली बुची जी के भाभी चलो घर में खेलत ऐसा तो हमारे तने कामे धाम रहल के हम अपन काम धाम छोड़ के आ खेलत पे जिंदगी पार आज लगी के हो। बाद कान धरत नहीं है दीदी की ओकनी संगे हम को कुछ हो ना खेलो ओनी के दूसर कुछ झगड़ा दूसर कुछ पे उतारे नहीं सभी तू जानो तो नहीं कुता कौन चीज के बदला कौन चीज निकल नहीं सना ऐसे से खाना पर हम मत आवेला ना आज के बाद कान धरत नहीं कि हम कबू ना खेलो दूगो काम करबो बेसी ना तो ओकरे में नाम होकी हमार खेला खेलबो ना तो ओकरे में नाम ना होकी ताहार जातनी हम दवाई लगा लेबे चला तो तके डिटेल लगाइए पा चली। नमस्कार प्रणाम हमने के एगो पारिवारिक वीडियो रहलटे कि घर में एंटरटेनमेंट खातिर कैसे वीडियो होखेला वीडियो अच्छा लगते एंटरटेनमेंट घर में कैसे कइल जाला वीडियो के मतलब ही रहला वीडियो अच्छा लगी तो दिल से लाइक करो शेयर करो कमेंट करो और हमने अपन चैनल पर जे सब्सक्राइब नहीं किया सब्सक्राइब जरूर करिए सबके साथ विदाई अगले वीडियो में फिर से मिलेंगे बाय बाय।